जितना पैसा उतना देबौ तोरा दाम गे। लेते जितना पैसा उतना देबी तो दाम। जो जान जेतो ने छौड़ी का बाप ते गांड मारते मारते निकाल देतो तोर घर के ललका पोन, तब मजा बुझियो सारे। प्रणाम नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 ऑफिशियल, यहाँ सबके ई चैनल में स्वागत करे छी। चलो हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लए के आयल छियै। यहाँ सबके ई वीडियो पसंद पड़त त लाइक जरूर ठोक देबै। त चलो आके बकचोदी हम यहीं से शुरू करे छी। त अपन अपन कान में हेडफोन डाल ले। होइ छै बर्दाश्त अब नहीं डाले देना दाना। ना होय छौड़े बहिन चोद बर्दाश्त त घुमाए के अपने घर में ले न ले, सुनबै छी कोन बाप के। लहले गे छौड़ी। अरे छौड़ी कुछ नहीं लेतो रे सार, तो अपन पेंट खोल के लुहक जो। जते भी भाई सब हमर ई वीडियो देख रहल छौ सब अपन अपन लौड़ा ले के पहुंच जेतो तोरा पेले ले, बुझली। पैसा दानी पर बियाना। अच्छा छौड़ी ले लेते जवानी पर बियाना, तहु रे सार जवाने छी, या हमहू दै छियो तोरा बियाना, तहु दिहे तराती मारे लगाए। बसल छी नजर में हमारा छोरा बौनै जान गे। अच्छा बसल छौ तोरा नजर में त छोड़बी नहीं जान के। अरे सार तोय की छोड़बी, जैसन भैंसी के बच्चा छौ ने कि चढ़ जेतौ ने रे अजरवा, त तोय हगने हगने भागबीर बहिन चोद। लेने जितना पैसा उतना देबौ तोरा दाम गे। लेते जितना पैसा उतना देबी तो दाम। जो जान जेतो ने छौड़ी के बाप ते गांड मारते मारते निकाल देतो तोर घर के ललका पोन, तब मजा बुझियो सारे। माइन लेना बात किए करै छही माना गे। ए सार तोर बाप के राज चलै छौ जे छौड़ी मान जेतो, बहिन चोद मूड खराब करली ने त देहे पर मुइत के भाग जेबो, बुझली। रंजन जैसा बहाल के नहीं जाए देबो साथ में। रंजन जैसा वाल के त नहीं कहिए सार के साथ में आबे ले, नहीं त बहिन चोद के पकड़ के कुत्ता से घर मरवा देबे। अभी कुत्ता के सीजन जोर शोर से चले छे, बुझली। अत तो इको भाई सब कैसन लागल ई वीडियो? अगर अच्छा लगल तो ललका के लतिया दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में बता दियो। तमे एकरो से बढ़िया बढ़िया वीडियो लाके आबे तोरा तोरा के मस्ती और मजा करबे खातिर।